सुवर्णरेखा नदी में बन्या विपद संकेत अतिक्रम करी बढ़ुछि सुवर्णरेखा नदीर जलस्तर। नदीर उपरमुंड गालुडिही बैरेज पानी छड़ा जिबा जोगु फुलुछि नदी। राजघाट ठारे विपद संकेत 10.36 थिबा बेले सतर्क संकेत रहिछि 9.45। हेले सकाळ 9टा सुधा जलस्तर वृद्धि पाई 10.74 मीटर रे प्रवाहित होइछि, जहा फଳରେ सुवर्णरेखा नदी रे चलित वर्ष षष्ठ थर बन्या आसिछि। गत किछि मास भितरे सुवर्णरेखा नदी रे 5 थर बन्या आसिबा फଳରେ बालेश्वर जिल्लार बालियापाल, जलेश्वर और भगराई ब्लॉक रे शताधिक गां जलमग्न होइतिबा बेले हजार हजार हेक्टर चाष जमी और फसल उजुड़ी जाइतिला। सुवर्णरेखा नदी में बारंबार बन्या आसवा फल अंचलवासी नाही नथिबा असुविधार सम्मुखीन होइतिबा बेले चाषी आर्थिक मेरुदंड दोहली जाइछि। बालियापालरू अमूल्य दास रिपोर्ट, धरित्री लाइव।